हे न्याय का देवी, आप न्याय करीना दोनों आंख मूंद के, हमरे इसन धरती का बोझ अन्याय करेला दोनों आंख खोल के। जय हो न्याय के देवी, जय हो। हे हमरे खानदान के कुल देवता, यही तरह हमरे घर और खून खानदान के इज्जत बचावत रही है और हमरे जैसन मादर जात के ये धरती पर राज करावत रही। जय हो पुरखा पुरनिया, जय हो। का भइल चौबे, काहे इतना उदास बड़ा? वो इंस्पेक्टरवा छोड़लस की ना मोहन के? छोड़े बात छोड़ी ओकरा के। वो 4 दिन का इंस्पेक्टर ए थाना वो थाना घूमे वाला आज हमके ललकार के गाली दे के थाना से भगा देले। मन तक कहले से ना ओकर पिस्टलवा लेके ओकर सीनवा में गोलियां उतार दे। आज हमनी जा अपने एगो आदमी के थाना से ना छोड़ा बोनी जान त काल पूरा गांव मिल के हमनी के गांव से निकाल दे। नहीं जीतू, ऐसा कब बड़ा हो सकेला कि कोर्ट कचहरी और थाना हमार बात न सुने। और तो कहत रहे कि जाके बोल दिए धरती ढकेल सिंह के जो हमारे उखाड़े बहु खा लिया हमें थाना में पानी। वो इंस्पेक्टर पूरा स्टाफ के सामने हमके चैलेंज देले बा। लगाता वो बहुत ईमानदार और बहुत पावरफुल बा। ओके वही जानना ऐसा होके चाहिए। फोन लगाओ। हेलो, धरती ढकेल सिंह के हवेली से बोला तानी, वो इंस्पेक्टर से कह दे आके हवेली पे मिल ले। साहब धरती ढकेल सिंह के फोन। साहब वो आपके हवेली पे बुलावता है। उसे कही दा कि ओकरे बाप के नौकर ना है। ते जाना तले केकरा से बात करता ले। हम धरती ढकेल सिंह का दाहिना हाथ हैं। देख, बायां हाथ रहते तो गांड धोले के काम आते। अपने ढकेल भैया से बोल दिए कि आके थाना में साहब से मिल लिए। चल फोन रख। अरे रुक। अरे साला तो फोन में काट दिलस। कहाँ भाईल? अरे सरकार, तो इंस्पेक्टर आपके थाना बुलावता। फतेहपुर में जौन हो मर्डर भइल बा, जाके इंक्वायरी कर लो। इंस्पेक्टर साहब राम राम। राम राम। हमारे गांव में कोनो तकलीफ तो नहीं बा आपके? कोनो तकलीफ होई तो बतैया। आपका तारीफ? तारीफ तो आप कहो के चाहे इंस्पेक्टर साहब। आंधी तूफान के अइला का खबर सबके हो जाला, लेकिन हमरा के खबर तब लगल जब हमारे घर के ईंट से ईंट बच गई। हमार ये नाम धरती ढकेल सिंह है। अच्छा, तो तू धरती ढकेल सिंह हवा? हम जानत हवा के हई। के हवा? समुंदर सोख हई। जब एक बेर सोखे नी ना तो अच्छे अच्छे खेत का धरती फाट के बंजर हो जाला। इंस्पेक्टर, हम यारों के यार हैं। और दुश्मन के? दुश्मनी के तो हमके अभ्यास नहीं बा, लेकिन जे हमरा से दुश्मनी करेला ना ओकर उम्र कम हो जाला। मोहन हमारा आदमी है, उठा एकरा के छोड़ दो। पुलिस के नजर में वो सिर्फ मुजरिम बा। हमरे आदमी के छोड़ दो। पुलिस सिर्फ पकड़े ले, छोड़ले का काम अदालत का है। आपस के मधुर रिश्ता की अदालत काहे ले जाता रहा? कौन रिश्ता? देखा इंस्पेक्टर, हम बहुत अच्छी तरह से जानत हनी
आपन रेट बढ़ावे खातिर लोग शुरू में कड़क रुख अपनावेला। तोहरा ई सब कैले के जरूरत नहीं बा। तुहार हिस्सा तोके मिल जाइल करी। हमरा आदमी के छोड़ दो। आपका दोस्ती हमसे ना हो पाई। पानी और आग का कबो दोस्ती भइल बा। पानी जरूर गरम होले वही आग से, लेकिन उहे गरम पानी आग के बुझा भी देला। जे हमरा से दोस्ती ना करेला वो जिंदगी भर हमार गुलामी करेला। चुपचाप मोहन के छोड़ दो। अगर नहीं छोड़ब तो धरती ढकेल सिंह खाली हाथ जाए खाती नहीं आयल बा। एक हाथ में दोस्ती, दूसर हाथ में थाना कोर्ट कचहरी। वकील साहब, जमानत के कागज दिखाएं। खुश रहा।